आसो के होली में। भोजपुरी इंडस्ट्री के बहुत ही खतरनाक सुपरस्टार विवादित स्टार प्रमोद प्रेमी यादव के भैया लगातार होली में बैक टू बैक गाना होता भैया, मार्केट एकदम चीरत फरत आग पहुंचता। अगर खेसारी लाल भैया भोजपुरी इंडस्ट्री में ना रहतन तो जान जाए कि टॉप नंबर 1 पर रहतन प्रमोद प्रेमी यादव। हाँ भैया, प्रमोद प्रेमी यादव के आवाज बहुत मस्त बा आ गाना एकदम खतरनाक गाना गावेलन कि विवाद में एकदम डायरेक्ट पहुंचलन। इनकर एगो गाना आइल बा कि होली में रेहू धल। हाँ भैया, होली में रेहू धल। आई गाना के लिखले बड़े इरशाद बेदर्दी, एकर म्यूजिक डायरेक्टर बड़े अभिषेक तिवारी। हाँ भैया, ई गाना प्रमोद प्रेमी के होली में एकदम जला होगा। प्रमोद प्रेमी के हम सब कहते सीना ठोक के कहते भैया कि प्रमोद प्रेमी के हर एक जगह गाना बाजेला। ग्राउंड लेवल के गाना बाजेला नु तो प्रमोद प्रेमी यादव के गाना बाजेला भैया। हाँ, हर एक जगह कोनो भी जिला को प्रमोद प्रेमी के गाना बाजेला। भले विवाद में थोड़ा बहुत रहेलन लेकिन इनकर गाना बाजेला। आई गाना में फिट डांसर बड़ी श्वेता शर्मा। हाँ भैया, श्वेता शर्मा एकदम अपन आधा से गाना में जान डाल दिल बड़ी। अब प्रमोद प्रेमी के भैया आवाज बहुत बढ़िया बाटे। प्रमोद प्रेमी कुछ बहुत अश्लील हरकत कर देता ना एनी में से, लेकिन ना करे के चाहिए। प्रमोद प्रेमी भैया के आवाज बहुत मस्त बा। हमर फगुआ में मन गा बढ़ावे कहते बानी नु जोनी गा दिहन होली के गाना केहू से ना गाई। होली में पिछलका साल गइले रहन कि होली में जाके सगरो विवाद फैल गए। प्रमोद प्रेमी गइले रहन जब गाना था, लेकिन ई जोन गाना बा होली में रेहू धल बवाल मार्केट में एकदम इंसान आग लगेबे करी भैया। प्रमोद प्रेमी के नजर अंदाज नहीं करे के काहे कि भैया जमीन से जुड़ल कलाकार हो। कहे कि कोनो भी स्टेज से देखब तो पगड़ी रही, धोती रही, कुर्ता रही, कोनो जितना भोजपुरी के कलाकार बनन ईसन रहन भूषण ना रही। लेकिन प्रमोद प्रेमी यादव के बा भैया जो इनकर गाना बाटे होली में सूट धल पिछलका साल होली में हाथ